रुवत नहीं हो चुना करत नहीं यही मेनू रही हां तो हम कहनी हम कोन मारत रहनी हम भट्ठे न पटकत रहनी तले ई ड्राम में से निकलल है ई कहत रहे हम कौन गइल बानी हम त एजा बानी का करो रोटी भुजिया त ना बनल कोई सने कुछ बन रहे आई के कइले बेचारा इधर भाई चार भाई हलो के कमलबास कुंवर हां डबलबास कुंवर हां लीलगणास कुंवर हां घोणपणास कुंवर ले घोणपणास बड़ी मखचूस हो हां एगो पंडित जी देखने तिवारी बाबा बने घोणपणास गोपड़ा और लीलार के रेखा देख के पता लगता हां तारा पर शनिचरा का पहरा हो गया ले का बाबा नाश पदी है तहार हां बोले कि बाबा कौन उपाय बताई बोले कि सोना के मूर्ति शनिचरा भगवान के बनवा के हां पंडित जी के दान दे दो बोले बाबा उतना संपत्ति नहीं ना तब चांदी के मूर्ति बनाओ हां बाबा सकब ना ना एल्युमिनियम के हां हिम्मत बोले बाबा हिम्मत टूट गई बोले कोई काम करो अंतिम उपाय बा करिया धागा 100 ग्राम किन लियो आ पीपर के गाछ में लपेटत गांठ दे दी बाद में कट जाई बोले बाबा बाबा 100 ग्राम धागा का दाम हमार लगे नहीं खाई ना पंडित जी खिसिया कहले जो कपड़ा जो शनिचरा देवता तोरे एगो पाकल केस ना में ना उखड़ी जब तोरा लगे कुछ धन संपत्ति होइए नहीं खाई तो शनिचरा का पहाड़ा रहे चाहे ना रहे जीवन भर भीखे मांगे जो भाग और कुछ ना कबरिए जो कुछ मत बने धागा ना जे दोसर को बनले हो पीपर में तो उन्होंने नोच के लेके बेच दिए थे टती तिष्ठती ना तिष्ठती तिष्ठती माने का कहे का मतलब देखी कौन कौन बात ऐसा होला हां समाज में ना कहल जाला ना बाबूजी लेके के बियाह करत रहे हां बियाह को कई तो का करी सभे जानता हां बाकी पर्दा बनावल बा हां रूम के अंदर रहबो बतेबो बोलबो हां सभे जानता कि मैं का करता हां एक और माने ही ना बोल के सभे जानता तो बाबू के कपड़े पर सुहाग रहता लो बात ना कहे के चाहिए समाज में कि नाभि कुंडल से एक बीता नीचे सरस्वती जी का स्थान बा माई कहाँ रहेली मंदिर में ना नीम के गाछ पर ना ना बताओने हो विद्वान साहब हां नाभि से एक बीता नीचे यही जी हमने के जिला हमने के मूर्ख है जा हां हमने के सरस्वती पूजा में मूर्ति बनहाला कार्यक्रम रखाला डीजे रखाला पूजा पाठ होला पंडित जी मंत्र पढ़िले होला पूजा कर ले जा हमने के मूर्ति के गलती कर ले जा ये लोग के जिला में जाई ज्ञानी हली मूर्ति ना बनवावे लोग जानता लोग के नाभि से एक ठोठा नीचे सरस्वती जी माताजी के स्थान बा ते लोग अपन घरे ने घरे खड़ा हो जाला लोग आवला अगरबत्ती देखाओ खा के चल जाला हां भाई पहले तो हम अलगा सुने की कहल गा कइले माताजी हो जा रहली तो जब हो जा रहली जानता बड़ा तो मूर्ति बनवाला कौन काम बा तो अपन सछाते पूजा करो ना हां मैया के डोलिया से उतारा ये हिरौआ पिया अच्छा अखाड़ा भइले भगवा द्वार हे रामा अच्छा बजल है हां इहे मतलब है भजन कोनो व्यास गावत रहे गणेश जी आई ना लाज बचाई ना तो बेंजो लगे उत्तरदायित्व बनेला रिस्पांसिबिलिटी बनती है कि वो भी भजन बजाए ते पर हम खुश बानी भजन में भजन बजौल तो हौ कहत रहे कि हई बजावत रहले उनका करता के तुरुरु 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 तुरु अच्छा कहां से करूं मैं प्यार शुरू बता दो जना से कहबो नहीं सुन बता दिए भोर जब पूछत बड़े बड़े प्रेम कइल माने बाप बेटा से प्रेम करेला बेटा से महतारी प्रेम करेला तो प्यार कोई कोनो बहुत चीज थोड़े ना प्यार बाउर रही तो राम के सीता के प्यार भइल फुलवारी में मानस के हृदय बन गेल फुलवारी के कहानी प्यार कृष्ण रुक्मिणी में भइल बे देखल है बारात दूसरा जगह से शिशुपाल लेके आई रहे कितना श्रद्धा सजौले हुई रुक्मिणी से बियाह हुई हमार बताई मोर बहल रहे मार के लौर से बिगाड़ दहले कुली बारात के दिन हुक के दुल्हा के खेत दहले लड़की लेके भाग चलल तो प्रेम के बाउर मत करो ना ई करो बेंजी वाला मजोलर लेके दे का देखो जानो ना
महिषासुर के मरले बड़ी मैया हो मैया हो दवा करवे ले गेल बड़े भैया हो भैया हो कम को दही ये करी वाला ई कुल ना चाहे अब रहल बात कि हमारा घरे गोरले ड्राम में घुस गइले हां ओकर जवाब हम खोजत तनी हां आई जवाब तो याद पड़ल बा हां बाकी दुआर लायक जवाब बा ना से कोनो निमन याद पर कम कहे तने गणेश जी एगो हराओ मंगल के दाता है बिघन के हरता है हाय एगो केहू बाबा टोकले रहने है कि आप लोग कथा कहानी कहिए हां तो वो बाबा के रहने है जानिए के इया के भतीजा गलती ना ना किचकारी तो वहां का अपना जगह पर सही कहले रहने वहां गलती ना कोनी ताकि सोचे वाली बात ई बात बाबा हां कि ये जे खाना सबे खइले हो जे कल बैठल बा हां खाना भइल हो हां तो काहे पूरी के संगे तरकारियो बनल बा काहे खाती घी में पूरी छनवा दे खाली पूरीए चली हां ना तो खाली चावले चली हां ना तो खाली चिउरे चली ना तो खाली दहिए चली हां खाए के बारे 17 किस्म लागता हाँ। सुनहु के बारे 17 किस्म के सुने ला हां खाली खाए के बारे 17 किस्म ना तनी पापड़ दे दो तिलौरी दे दो तनी चटनी दे दो दे दो तो वही का गोनइयो में 17 किस्म के सुने के पड़ी पड़ी। जैसे कि हमने के बाजार जाना पड़बा हाँ। तो देख के बोलावल बा अब हमने के लागब जे सुखनंदन जादू बने नु तो नायका लोग धूर झाड़ के चल दी मारा सरवा दोनों के दोनों खत्म बाड़े ऐसे जो ना खातिर है जाड़ा पाले में लोग खड़ा बा मनोरंजन चाहिए वो रामायण से होके महाभारत से होके लयदारी से होके चुटकुला से होके मनोरंजन करे जना पर बाजार बा तो ने बेचो ना बढ़िया रही अब जीवन भर हर बाजार बा छोला भटूरा पर अलग बा छेना छाने के हम हथुआला संध्या स्वीट बनब मानव ना हो तले वो पुरन को दुकान फंस जाता है चिन्हैलो पवन जी एगो ले रहल कैसे कि हमारे खातिर दुनिया में तोहरा के भेजवले बाणे भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले राजा इता गइले 5% हां खाए एंगा एगो पियकड़ फ्रूटी दूगो मार ले ला एक संग के संगे केहू कतनो फायदा में रहब चाहे पद पोस्ट पर रहब हां घर में ढुकला के बाद मेहरारू के मलकई हो जाला हो जाला एसपी बन गेल बड़ा 4 बजे छुट्टी भइले 6 बजे कहां ले रहल ना बतैले तो उदंडो बोलेला हां एब रहले अपन बैंक बैलेंस तो पी के आई रहे सोचलस कि मौगी के लागवा बैठब जाके हां मुहवा मुहकी तो डांटे लगी हां अब अलगा रह कर जाके लैपटॉप खोल के लागल कंप्यूटर चलावे ला खटर झझनाता मोय को तो पीले बड़ी पीले बड़े तू जन तो पीले बनी पीले बनी ना पीले बनी पीले बहुत कैसे जान लू कैसे तो मोय को तो ठीक से देख हां लैपटॉप कंप्यूटर ना खींच खोल ले ना अटैची खोल के कपड़ा पर बटन जो होता दूर थोड़ी नशा में नशा तो कोई के गोबर से नली पवनी चौका पुरवले कोई के गोबर से नली पवनी चौका पुरवले मैया गौरी के ललना के सुमिरन बुलाओले मैया गौरी के ललना के सुमिरन बुलाओले
सुन ले बनी बाबा और चित्र कैसन मारा और चरित्र कैसन गणेश जी के सुमरन कहाँ कहो जाला मंगल के दाता हमें विघ्न के हरता हमें गिरी बाबा समय ब्राह्मण ना है रायदेव गिरी बाबा के गोल लगनी हम पुरस्कार दिल बनी गिरी बाबा सबके ब्राह्मण ना कहे जाला शॉर्टकट में कहू कहे जाला ब्राह्मण के हो तिवारी जी दुबे जी हेलो नहीं ब्रह्मा कौन सा गिरी जी सब ये जितना टाइटल बा गिरी जी सब में को स्वामी सब में कुल ही के अर्थ पहाड़ होला होला जय गिरिराज किशोरी अने शंकर जी के गिरिराज कहले उ है आ गिरी बाबा शंकर जी के अंश हैं यहाँ लोग अतिथि कहाइले अतिथि और भोला बाबा के परिवार के समय नहीं सका जाए भोला बाबा के अंश गिरियो बाबा आ भोले बाबा के परिवार से गणेश जी मंगल के दाता विघ्न करता रस में श्राद्ध में देखले हो कम लोग ब्राह्मण लोग गिरी जी लोग के गोल लागेला जब जुटान होला तो ब्राह्मण लोग गिरी बाबा सबके गोल लागेला बाबा गोल लगने जय हो ऊंच स्थान गिरी बाबा के दियाला श्राद्ध में के होला गलती ना नु ई का जानता ले लोग ये उन्हें और भूमिहारे बाबा जी कहला लोग सही कहता नहीं सुरेश तिवारी भूमिहार हो लोग कहला गोल लगे गलती ना नु हमने क्या भूमिहार लोग बाबू साहब कहल जाए गोल ना लगे प्रणाम कर गोल लगे ब्राह्मण के ना तो गिरिराज के हाथिया का सूंड पानी मनुष्य करता संजय गिरी बाबा हमारा आशीर्वाद दल मैंने केसरी मठिया से हमारे 100 रुपया के बाबा के पौलोगी करने हाथिया का सूंड पानी मनुष्य करता सब देवता में पहले हो खेला पूजा नावे सब देवता में पहले हो खेला पूजा नावे अविनाश कुमार भारती जी गिरी बाबा के बार भारती बाबा गोल लगने भोला दानी बनौल ए बाबा कुछ ले लेने की श्रद्धा विश्वास में मन में बड़ुए ऐसा हम तो कल से धरवले मन में बड़ुए ऐसा कल से धरवले अयो बहुरी कलना के सुमिरन में बुलाने बाबा सुन ले बानी रिधि सिद्धि बजी बदन बिना रिधि सिद्धि बजी बदन बिना दादा दादा सैया हे गणना दादा सैया हे गणना 1000 पुरस्कार हर एक लोग के भी हमरो के रहने बाबा का नाम हो मदन गिरी बाबा आशीर्वाद दल बनी बाबा के पौन लगी करे हम दिल के अंदर बाबा विजेंद्र के पाप पोखर ले दिल के अंदर बाबा विजेंद्र के पाप पोखर ले मैया गौरी
बोलो ले मैया गौरी के लाला के सुमिरन में बोलो घोरहट मठिया से हमारा प्रोफेसर साहब जदुवीर भारती जी आशीर्वाद दिले मेरे बाबा के फोन लगी कनी बाबा के पढ़ावल स्टूडेंट लोग आइए सब सर होके ये सब करने ना हनुमान जी के लास्ट एकदम सुमिरन कम कम समय में जैसा मौसम होला वैसा व्यास के बोल जाए के चाहिए।